ऐं मूंखे इन सालगिरह जी ॻाल्हि तॾहिं दिमाग़ में खटके थी जो अॼुकल्ह चङनि भलनि नेक सीरत नेक सूरत मर्दनि ऐं मां ख़ासि तौर ते पंहिंजे न्याणियुनि खे अर्ज़ु कंदुमि त नेक सीरत ऐं नेक सूरत न्याणियुनि देखा देखीअ में ॿारनि जी पसंदि थी छो त ज़ाहिर आहे मां उन्हनि जे मथां इल्ज़ाम न हणंदुमि कॾहिं बि उहे भला माण्हू आहिनि ऐं भलियूं औरतूं आहिनि पर ॿार जेके ॿाहिरि ॾिसी आया बेफ़रमान माण्हुनि जो या अॼुकल्ह टीवियुनि ऐं मोबाइलुनि ते जेके माण्हू गॾिया वेठा आहिनि उन्हनि जी पसंदि ते ॿार एतिरा थी विया आहिनि जो माउ पीउ खे मजबूर करे इहे काफ़रनि जूं रस्मूं घरनि में अदा कराए था वठनि नतीजतन त चङनि भलनि दीनदार माण्हुनि जे घर में से ॿारनि जो सालगिरह पियो थो थिए या शादियुनि में ख़ुशियुनि में अहिड़ा अमल था थियनि जिन जो दीन ऐं इस्लाम सां दूर जो ताल्लुक़ बि कोन्हे बल्कि उहे रस्मूं ऐं रवाज इस्लाम जे जज़्बात खे टोड़ण में कमु था अचनि जंहिंमें ॿारनि जे ॼमण जी ख़ुशियूं उन में वठी नाच थींदा ॿियो न हूंदो भला चङो जेकॾहिं कुराड़ियूं सुराड़ियूं मुअमर ख़वातीन मुआज़िज़ औरतूं जेकॾहिं न त नौजवान छोकिरियूं उहे खणी नचंदियूं कुलंदियूं भला जेकॾहिं दोहल तमामु हथ न आयो त को थाल दॿो ई खणी वॼाइबो ॿियो न थींदो त अॼुकल्ह साईं पंहिंजो रेडीमेड शैतान त तयारु वेठो आहे न रुगो मोबाइल जे बटन खे हथ हण त हर क़िस्म जो बदमाश ऐं बदमाश नाचूं ऐं नाचणियूं उते जो उते मुहैया आहिनि उहे थी थियूं वञनि ऐं पोइ भलारनि ऐं अशराफनि माण्हुनि जा ॿारड़ा मां वॾे सच थो चवां त मूंखे लॼ बि थिए थी शर्म बि थिए थो ॾुख बि थिए थो चवणो थो पवे ऐं इहो चवणो हिन जे करे थो पवे जो इन अल्लाह ला यस्तही मिनल हक़ अल्लाह ताला हक़ खां कॾहिं बि लॼ न कंदो आहे चई ॾिबो त असां भलनि माण्हुनि जा ॿारड़ा औरतूं न्याणियूं मर्द पुट इहे सभु इन में ख़ुशि था थियनि ऐं पोइ वॾड़ा जेके आहिनि न इहे अचड़ियुनि ॾाड़ियुनि वारा इहे बि कंदड़ा धूणे हेठि कयूं वेठा आहिनि या वरी वधि में वधि एहतजाज कंदो त मस्जिद में वेही रहंदो या कंहिं ॿिए दोस्त जे घर हलियो वेंदो वरी उहो थी गुज़रियो त वरी मोटी साॻियो घर में हिकु जहिड़ो फ़र्क़ु ई कोन जे दरिया में भितर उछलियो त थोरी देरि जे लाइ छोलियूं अचनि वरी पोइ दरिया हिकु जहिड़ो थी वञे बसि ॼण गुनाह थियो ई कोन हो वरी साॻियो असां बराबरि थी वञूं हालांकि अल्लाह ताला थो फरमाए या अय्युहल्लज़ीना आमनू ला तुल्हिकुम अमवालुकुम वला औलादुकुम अन ज़िक्रिल्लाह ए ईमान वारो तव्हांजो माल ऐं तव्हांजी औलाद तव्हांखे अल्लाह जे ज़िक्र खां कॾहिं बि गाफ़िल न करे मां अब्बा इहो सुवाल कंदुमि पंहिंजे हिन मुस्लमान भाइरनि खां बि ऐं पंहिंजे अमड़े नदड़ियुनि खां बि त आया इहे रस्मूं जेके न अल्लाह जे तरफ़ां थियूं न अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे तरफ़ां थियूं छो त जेकॾहिं असांखे नबी सोणे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे बारगाह मां गुंजाइश मिले हा त हज़रत हसनैन करीमैन जहिड़ा प्यारा ॿार असांखे थिया आहिनि दुनिया में सुवाल ई पैदा न आहे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे कहिड़ा मां हुन जो दलील ॾींदुमि ऐं दलील हदीस शरीफ़ मां त केर बि मर्द का बि औरत ॿुधाए त पंहिंजे ॿारनि खे निमाज़ में कुल्हे ते खयूं अथऊं न पकी ॻाल्हि आहे ऐं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे केतिरा सहाबा ॾिठो त हज़रत हसनैन करीमैन कुल्हड़नि ते चढ़िया वेठा आहिनि सजदे में वञनि त लाहे रखनि वरी मथां कुल्हड़नि ते खणी रखनि निमाज़ में ॿार बीठा आहिनि एतिरी मोहब्बत कंहिंसां थींदी पंहिंजी औलाद सां फरमायो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमाए त हुमा रैहानताय रैहान चइबो आहे नाज़बू जे गुल खे जो माण्हू हीअ नक जे भरिसां रखी ख़ुशबू करे सिंगे फरमायो हे त मुंहिंजे वास वठण जा गुल आहिनि हसनैन करीमैन खे हुज़ूर सां जन पंहिंजे चेहरे जे भरिसां हट करे उन मां वास था वठनि ऐं ख़ुशी था हासिल कनि बाबा काॾो आई असां वटि ओड़ी मोहब्बत जहिड़ी अलाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन कई पोइ ॿुधायो त उन्हनि ॿारनि जो कॾहिं बि सालगिरह कयो जे कयो त पोइ सुन्नत आहे ऐं जे न कयो त पोइ बिदत आहे वरी इन्हनि बचड़नि जो जॾहिं तोहर थियो त आहे कंहिं किताब में लिखियल त कहिड़े ॾींहुं इन्हनि ॿारनि जो तोहर करायूं कहिड़ी नानी मासी सॾायूं कहिड़ियूं सहाबियात सहाबी सिर घोर कनि हा हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जॾहिं इन्हनि बचड़नि जे तोहर जी का मुनासिबत ऐं मौक़ियो थिए हा जे अहिड़े क़िस्म जो जवाज़ हुजे हा त जेकर सहाबा पंहिंजो सिर घोरनि हा पर इहो सभु न थियो आहे
जॾहिं तोहर ते बि को प्रोग्राम न ॿुधोसीं, सालगिरह जो बि को प्रोग्राम न ॿुधोसीं, त पोइ इन जो मतिलबु आहे त इहा सुन्नत नाहे। जे असां हाणे कयूं था त इहा बिदअत आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त कुल्लु मुहदसिन बिदअह, हर जेका नई ॻाल्हि ठाहींदो इहा बिदअत आहे। व कुल्लु बिदअतिन ज़लालह, ऐं जेका बि बिदअत आहे इहा गुमराही आहे। व कुल्लु ज़लालतिन फिन्नार, ऐं पोइ हर गुमराही जहन्नम में वेंदी। हाणे ॿुधायो त असां बचनि जी ख़ुशी कईसीं कि न जहन्नम ख़रीद कयोसीं? तंहिंजे करे मां पंहिंजे भाइरनि ऐं पंहिंजे भेनरुनि खां इहो अर्ज़ु कंदुमि त ख़ुदा रा असांजे घरों कुझु न वेंदो अब्बा, पर जॾहिं तव्हां एतमाद करे ऐं हेतिरे 150 किलोमीटर जे पंध तां घुराए ऐं कयो था त ज़रूरु आहे या त हे ॻाल्हियूं मां जेके मां तव्हांखे अर्ज़ु कयो आहे इहो अलाह जो क़ुर ऐं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे फरमान मों आहिनि। जेकॾहिं इन जे ख़िलाफ़ आहे पोइ त चवणु हक़ आहे, मुंहिंजी ग़लतफ़हमीअ खे दूर कयो, ऐं जे न ऐं इहो हक़ आहे त पोइ घटि में घटि असां मुस्लमाननि मर्दनि ऐं औरतुनि सभिनीनि खे इन ते नज़रसानी करणी पवंदी त आईंदा ख़ुदा रा असां को अहिड़े क़िस्म जो को फितनो न थिए। ऐं जे अहिड़े क़िस्म जी का दावत मिले त इन में न वेंदासीं, उन्हनि खे चइबो त हे सरासर बिदअत आहे ऐं असां बिदअत में शरीक न थियूं। जंहिं माण्हू बिदअत ऐं बिदअतीअ जी मदद कई त उन इस्लाम ड्राहिण में मदद कई। अल्लाह असांखे इन्हनि बिदअतुनि खां दूर थियण जी तौफ़ीक़ अता फरमाए। ऐं वरी हाणे शादियूं आहिनि, शादियुनि में रस्मूं आहिनि ऐं उन्हनि शादियुनि में इसराफ़ ऐं फज़ूल ख़र्चियूं आहिनि। अल्लाह ताला तो फरमाए त कुल मन हर्रम ज़ीनत अल्लाह अल्लती अख़रज लिइबादिही वत्तय्यबात मिनर रिज़्क़। अल्लाह तो फरमाए त तव्हांखे कंहिं सूह ऐं ज़ेब ज़ीनत जी मुमानियत कई आहे, बिल्कुलु कयो। खाओ पियो कुलू वशरबू, खाओ बि पियो बि पहिरियो बि। पहिरण त हुनजे पोयों आहे, छो त लटो पहिरबो आहे कॾहिं कॾहिं, लटो रोज़ त न वठिबो आहे न बा, पर खाधो त रोज़ खाइबो आहे न। खाओ पियो इन जो मतिलबु आहे त छठी छमाही लटो बि ज़रूरत पवंदी त उहो वठिबो, पर फरमायो वला तुसरिफू, इसराफ़ न कंदा कयो, फज़ूल ख़र्ची न कंदा कयो। इन्नहु ला युहिब्बुल मुसरिफ़ीन, छो त अल्लाह इसराफ़ वारनि खे कॾहिं बि पसंदि न कंदो आहे। रब जी पसंदि वारी लिस्ट में जो किरऊं था बापू नापसंदीदा थी वियासीं न। हिकिड़ी थींदी आहे पसंदि ॿी नापसंदि, या त माण्हू चढ़े अल्लाह जे पसंदि जी लिस्ट ते पोइ त सुभान अल्लाह, ऐं उहो तॾहिं चढ़ंदो जॾहिं मन अहब लिका अल्लाह अहब अल्लाह लिकाहु, जेको अल्लाह जे मोहब्बत खे पसंदि कंदो अल्लाह उन जी मुलाक़ात खे पसंदि कंदो। उहो तॾहिं थींदो जॾहिं असां अल्लाह जे मुलाक़ात जे लाइ तयारु थियूं। उहो तॾहिं थींदासीं जॾहिं मुहम्मद रसूलुल्लाह जे सुन्नत जो नमूनो बणबासीं। तंहिंजे करे शादियूं हुजनि त उन में फज़ूल ख़र्चियूं ऐं इसराफ़ नाजाइज़ ख़र्च, ऐं ॾिसजे त इहो लटो कपिड़ो आहे या अहिड़ी शइ आहे जेकॾहिं असां माण्हुनि जे चए मूजिबि शादीअ जे प्रोग्राम जे लाइ 5 जोड़ा न ठहरायासीं ऐं 1 जोड़े या 2 जोड़नि में असांजी शादी गुज़री, ॿुधायो त ॿियो जेको टोक कंदो त असांजे क़बर जे रहमत वारे दरवाज़े खे बंदि करे अज़ाब जो दर त उन जे हथ न आहे न खोलाइण जो, बल्कि उहो खोलाइणो आहे अल्लाह जे रसूल जे पासे ॾे। जॾहिं असां इसराफ़ खे धिको ॾिनोसीं त असां शैतान खे धिको ॾिनोसीं, ऐं पोइ नतीजो इहो थींदो जो असां अल्लाह जे रसूल जो चयो मञियोसीं, यकीन ॼाणियो त दुनिया जी ज़िंदगी इज़त सां गुज़रंदी ऐं क़बर असांजी जन्नत जो बाग़ थी पवंदो। ऐं महशर में अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे झंडे हेठों जमा थींदासीं, छो त असां पंहिंजी ज़िंदगी जे हर मोड़ ते अल्लाह जे रसूल जे ॻाल्हि खे अॻिते कयो आहे। इन खे अॻिते कबो त बसि ज़िंदगी में उन जी ॻाल्हि खे अॻिते करणो आहे, ज़िंदगी खां पोइ वरी अल्लाह असांजी ॻाल्हि खे अॻिते कंदो। जीअं हदीस शरीफ़ में थो अचे त क़ुर शरीफ़ माण्हू खे चवंदो त दुनिया में ताजर पंहिंजे तिजारतुनि पोयों हा, तूं क़ुर जे पोयों हुए, अॼु हर तिजारत ऐं वापार तुंहिंजे पोयों हलंदो, तूं अॻियां थी हलंदे। छाजे करे जो तो ज़िंदगी में अल्लाह जे क़ुर खे तरजीह ॾिनी। तंहिंजे करे बाबा फज़ूल ख़र्चियूं इसराफ़, ऐं मां ख़ासि तौर ते पंहिंजे नियाणियुनि खे इहो अर्ज़ु कंदुमि त अॼुकल्ह शादियुनि में एतिरी बेपर्दगी थी वई आहे जो जेकॾहिं का हिकिड़ी परदेदार इज़त वारी नियाणी वञे थी जिथे 50 या 100 या 200 औरतूं बेपर्दे थी ॾिसे न, त हुनखे पंहिंजो पर्दो बहाल रखणु ॾाढो ॾुखियो थो थिए। पोइ ख़ुदा रा अहिड़े क़िस्म जे शादी में या त अहिड़ी इस्तिक़ामत जो नमूनो बणिजी ॾेखारियो, ऐं उते जेको अल्लाह ताला तव्हांखे इल्मु ॾे, फलयुज़हिरिल आलिम इल्महु, अहिड़े फितने जे ज़माने में आलिम खे पंहिंजे इल्म जे मुज़ाहिरे करण जो हुकुम आहे, पोइ बचाव थींदो। ऐं जे न वइज़ा रअयत लज़ीन यख़ूज़ून फ़ी आयातिना फ़अरिज़ू अन्हुम, जॾहिं उहे माण्हू जेके अल्लाह ताला जे आयतुनि में घिरी पवनि, नियाणीअ खे पर्दे जो हुकुम आहे, वला युबदीन ज़ीनतहुन, पंहिंजी सूंह ज़ाहिर न कनि, मुड़ुस अबे अदे चाचे मामे भाटरे भाणे जेको सवा। हाणे ॿुधायो त जंज में इहे सभु हूंदा, हिकु बि इन्हनि मूं न हूंदो, सभु अजनबी हूंदा। हाणे हिते ज़ीनत ज़ाहिर करण जो हुकुम नाहे त मां न
जेके कनि थियूं उहे अलाह जूं बेफ़रमान आहिनि, अलाह जे आयतुनि जे इनहिराफ में थियूं अचनि। हाणे इते जेकॾहिं का असांजी न्याणी दीनदार बीही थी सघे त बीहे, पर पंहिंजे दीन ऐं इस्तिक़ामत ते बल्कि पंहिंजो पैगाम बि उछले, ऐं जे न त अलाह ताला तो फरमाए फ़ारिज़ु अन्हुम, इन्हनि खां मुंहुं मोड़ियो। जेकॾहिं इन्हनि सां वेठो त फ़इन्नकुम इज़म मिस्लुहुम, पोइ तव्हां बि इन्हनि जहिड़ा आहियो। तंहिंजे करे अलाह असांखे दीन ऐं इस्तिक़ामत ते रहण जी तौफ़ीक़ अता फरमाए। नमूनो हिकिड़ो तव्हांखे खोड़ आहे। लक़द कान लकुम फी रसूलिल्लाहि उस्वतुन हसनह, रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़िंदगी मुबारक असांजे लाइ ज़िंदगी गुज़ारण जो नमूनो आहे, ऐं असांजे औरतुनि खे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अज़वाज मुतहरात जे ज़िंदगी गुज़ारण जो तरीक़ो आहे, जंहिंमें ख़ासि तौर ते ॾाजनि ॿाजनि ॾियण में इसराफ़ को माण्हू। मां त हिकिड़ी शइ ॾिठी आहे, जेका ॾिठी ॿिया ॿुधी ॿिया अखियुनि सां बि ॾिठी आहे, छो त केतिरियूं शयूं असांजे पाड़े साड़े हुजण में जे करे पोइ जेतिरो थी सघंदो आहे त अलाह ताला जे दीन जा अहकाम हुननि खे पहुचाइबा आहिनि। जो अॼुकल्ह शादियुनि में जेके माण्हू ख़ासि तौर ते हिकिड़ी शइ जेका मुंहिंजे आॾो नज़र जे गुज़री आहे, सच थो ॿुधायां त दिलि पई चाहे त जेकर रत अखियुनि मां निकिरे न त उहा बि सुठी आहे, पर ख़ुदा करे कंहिंखे ॾिसी अहसास थिए। ॻोढ़नि खां जेकॾहिं रत निकिरे अखियुनि मां त उहा चङी आहे। जो गैर मुस्लिम लिबास ज़ाइफ़ा खे हेठों पड़ो पियल, असां वटि असांजो रिवायती लिबास जेको आहे असांजे हिन इलाइक़े जो सलवार ऐं कमीस आहे औरत खे, उन जे जाइ ते वॾो पड़ो जेको मुस्लमाननि जो न पर गैर मुस्लिमनि जो रवाज आहे, इहो था वठनि। ऐं मां उन जी क़ीमत थो ॿुधायां, ग़रीब माण्हू बि 30-40 हज़ारनि खां वठणु शुरू थो करे, ऐं अमीर 5-8 लखनि ताईं था इहो वठनि। ऐं इन खे हिकिड़ी घड़ी पाइणो आहे, बाक़ी सॼी ज़िंदगी में हथ न लाइबो। सच थो ॿुधायांव त इन खां वधीक इसराफ़ दुनिया में कोन्हे। ऐं मां सम्झां थो इन ते जेको अलाह जो गज़ब ऐं ॾमर पवंदो न, शायदि सॼी ज़िंदगी इहे माण्हू ख़ुशि न गुज़ारे सघनि, या बरकत इन्हनि वटि न अचे। छो त जॾहिं शुरूआत ई एॾे इसराफ़ ते थी आहे त पोइ अॻिते कीअं? तंहिंजे करे ख़ुदा रा बाबा शैतान माण्हूअ खे इन पासे ॾे ॻेलींदो आहे। अलाह तो फरमाए इन्नल मुबद्दिरीन कानू इख़वान शयातीन, जेके इसराफ़ कंदा आहिनि उहे शैतान जी बिरादरी आहे। छो त शैतान पंहिंजे बिरादरी खां ख़ुशि थींदो, ऐं शैतान पंहिंजे रब जो काफ़र आहे। माना अलाह जे काफ़र बिरादरी सां माण्हू दोस्ती रखी बीठो। अलाह असांखे इन्हनि खां बचाए। तंहिंजे करे ख़ुदा रा इन्हनि सभिनी शयुनि खां पासे थियो। बाबा छा थो लभे इन्हनि में, छा थो थिए इन्हनि में? ऐं ॿियो त जेके माण्हू पंहिंजे ॿारनि बचड़नि जे इन्हनि शादियुनि वादियुनि जे मौक़े ते वठी था उन्हनि खे रंग रोगन मखे हुलियो अहिड़ो मटाइनि जो सफ़ा उहो माण्हू ई मटिजी वञे। पोइ मां अर्ज़ु कयां त हिकिड़ो दोस्त आहे असांजो, उहो ख़बर ॿुधाईंदो आहे, मां अबा इन वाइज़नि ऐं तक़रीरुनि में खिलण जे ॻाल्हियुनि करण जे सरासर ख़िलाफ़ आहियां, सख़्ती सां। छो त वाइज़ नसीहत हूंदो आहे, ऐं नसीहत अहिड़ी हुजे जो माण्हू जे दिलि ते असरु करे। पर हिकिड़ी शइ जेको हक़ीक़ी हिकिड़ो मंतिक़ आहे, जेको मूंखे सम्झ में न ईंदो आहे, छो त असां ज़िंदगी अहिड़े माहौल में गुज़ारी आहे ऐं ॾिठी आहे, ऐं उन जो हक़ाइक़ सां हिकिड़ो वॾो ताल्लुक़ आहे। माण्हू अॼुकल्ह ख़ासि तौर ते हज़ार रुपया मेकअपनि ते ख़र्च था कनि, नतीजतन त उन्हनि न्याणियुनि जी शकिल ई मटिजी थी वञे। मां इहो सुवाल कंदुमि पंहिंजे अमड़ियुनि ऐं अदड़ियुनि खां त अब्बा इन क़िस्म जो मेकअप इन न्याणीअ खे घणा ॾींहं हणाए सघंदव मुड़ुस जे घर में? आया हमहदम इन सूरत में रही सघंदी? जे न रहंदी त पोइ इहो जो लाहियो त पोइ असली शकिल ज़ाहिर थी पई। हाणे जंहिं माण्हू खे असां दुकान ते बत्तीअ ते रंगीन बत्तीअ ते कपिड़ो खणायो आहे, चिमको ॾेई ॾेखारे, पोइ घर वञी जो हुनजो ॿियो रंग ॾिसंदो त वणंदुसि की न नापसंदि कंदो। ओ अलाह जूं बानियूं, अलाह जो ख़ौफ़ कयो। सच थो ॿुधायांव त इहो ॾाढो ग़लति अथव। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन हिकिड़ी मां तव्हांखे हदीस ॿुधाईंदुमि, आम खे सम्झ में अचे न अचे, पर मुंहिंजी जेके तालबात भेनरूं न्याणियूं आहिनि उन्हनि खे ज़रूरु सम्झ में ईंदो, ऐं उन्हनि जे मथां हक़ आहे त बाक़ी पंहिंजे बिरादरी अमिन अदड़ियुनि अमड़ियुनि ऐं सभिनीनि खे सम्झाइनि। क़यास कबो आहे शयुनि ते। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन हिकिड़े दफ़े वञनि पिया त बाज़ार में अन्न जो ढेर पियो हो। पाण करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन में हथु हयो अंदरि, हथ जो हयूं त अंदरूं अन्न मां आलाइण लॻी हथ खे। अबा खोड़ो मथों अन्न जो सुकल पियो हो, कणिक हूंदी आहे, जव हूंदा, उन ज़माने में अन्न इहो ई हूंदो हो। हथ ॿाहिरि कढी ॾिठो त आलाइण आहे। फरमायूं त अन्न वारा हे छा आहे? चईं साईं हिननि खे मींहुं लॻो आहे। फरमायूं त भई इहो मथों छो न कई? जेको असां सां खोट कंदो असांजी उमत मों ई न आहे। ओ अब्बा ॻाल्हियूं हिन जेके आम माण्हू न कंदा आहिनि, पर मुंहिंजो ईमान ऐं मुंहिंजी जेका ज़मीर आहे इहो तक़ाज़ा थो करे त जेकॾहिं मां पंहिंजे न्याणियुनि खे इहा ॻाल्हि न ॿुधायां त पोइ केरु ॿुधाईंदुमि?
या त इनखे ग़लति साबित कयो पोइ त तव्हांजी महिरबानी मूंखे बि इतलाउ कराइजो अहिड़ो त मां बि इन ॻाल्हि खां पोइ बाज़ थी वञा। पर जेकॾहिं इन क़िस्म सां जो असां माण्हू जो हुलियो ई मटायूं, मन हरम ज़ीनत अल्लाहि लती अख़रज लिइबादिही वत्तय्यिबात मिनर रिज़्क़, पाक साफ़ इज़त ऐं आबरूअ जे हुदूद में, पर माण्हू जो हुलियो ई मटिजी वञे ऐं वरी पोइ जॾहिं जो उन जा उहे मेकअप सेकअप लाहे ऐं बिहार त पोइ उन माण्हूअ वारी कार थिए। जीअं हिकिड़ो माण्हू हुयो, शादी जी राति गुज़री, सुबुह जो थियो त माई जो वई वीचारी त गुसल खाने में हथ मुंहुं धोई अचे, खट ते जो वेठी त हमराह मोटी अचे, पुछियसि त मासी मुंहिंजी घर कुंवार वेठी हिते काॾे वई? चई नामरात मां त आयो आहियां। चई राति तूं कोन ही, ये ॿी ही। सो अब्बा सच थो ॿुधायो, मां कहीं बि मज़ाक ऐं ख़ुशतबई मुंहिं ॻाल्हि नथो कयां, अल्लाह जो कसम आहे त ख़ालिसतन दिलि जे ॾुख मां। छो त इहो सदमो जेकॾहिं कंहिं मर्द जे दिलि खे लॻो ऐं इहो तालुक़ जेकॾहिं कसो थियो न त पोइ ठाहिण में न मुला जी ताक़त आहे न मोराणे जी ताक़त। पैसा भी पंहिंजा ख़र्च कयूं ऐं कुहाड़ा भी पंहिंजे पेरनि ते हणूं, पोइ अब्बा कीअं ज़िंदगी गुज़रंदी? अल्लाह शल असांखे हक़ ऐं हया रखण जी तौफ़ीक़ अता फरमाए। सो उसूली शयूं बुनियादी जेके हूंदियूं आहिनि उन्हनि में को हर्ज कोन्हे। तेल सुरमे जी ऐं मुनासिब ज़ेब ज़ीनत जी बिल्कुलु अल्लाह कुल मन हर्रम ज़ीनत अल्लाह लती अख़रज लिइबादिही, जेके अल्लाह ताला कढियूं, बाक़ी हे मसनूई आर्टिफिशियल शयूं जंहिंमें हणी माण्हू जो हुलियो बिगाड़े छॾिजे, ईअं न कजे। इहो मुंहिंजी हिकिड़ी सोच सम्झा, छो त मां अल्हम्दुलिल्लाह पंहिंजे पुटनि न्याणी जो जेको कयो आहे, अल्लाह जी महिरबानी सां इन ई उसूल ते रखियो आहे उन्हनि खे जो इन जो हुलियो बिगड़णो न, जो सुभाणे ॿियो को माण्हू सुञाणी न उन्हनि खे। अल्लाह शाला असांखे अहिड़ियुनि शयुनि खां बचाए। ऐं इहो मां तव्हांखे सैंपल ॾसियोमांव, हुज़ूर सांजन हुन सुकल अन्न खे मथां करे आले अन्न ते फरमायूं जेको असां सां धोखो कंदो असांजी उम्मत में न आहे। अबा असांजो हुलियो मटाए छॾींदासीं न्याणियुनि जो, पोइ ॿुधायो त असां उम्मत में कॾहिं थींदासीं? अल्लाह शाला असांखे सम्झण जी तौफ़ीक़ अता फरमाए। ऐं इन उसूल ते फुज़ूल ख़र्चियूं, ग़लति ख़र्च, ग़लति क़िस्म जूं शयूं वठणियूं, ऐं थोरनि वक़्तनि जे लाइ वॾा वॾा पैसा ज़ियान करे जेके वीचारा महिनतुनि मशक़तुनि सां हलाल कमाए अचनि, असां ईअं फूके उॾाए बीही रहूं गुनाहनि में, इहो सुठो न आहे। इन सां नतीजो छा थींदो आहे? बरकत ख़तम थी वेंदी आहे ऐं बेबरकती ऐं ज़िलत माण्हू जे मथां मुसलत थी वेंदी आहे। अल्लाह शाल असांखे भलियुनि ॻाल्हियुनि चवण जी तौफ़ीक़ अता फरमाए। मां सम्झां थो मां वटि खोड़ अखर इहे ई हुया नसीहत जे चवण जे लाइ। अल्लाह करे शल इहे ॻाल्हियूं सम्झ में अचनि त बाक़ी ज़िंदगी असांखे क़ुर ऐं सुन्नत ते गुज़ारण जी तौफ़ीक़ अल्लाह ताला फरमाईंदो। हे हदीस शरीफ जो सबक़ा, हिन हदीस शरीफ में सही बुखारी में हज़रत इमाम मोहम्मद बिन इस्माइल बुखारी रहमतुल्लाह अलैह पहिरियों हदीस आंदी आहे। उहा हदीस आहे इन्नमल अअमाल बिन्नियात, अमलनि जो दारो मदार आहे नियत सां। पोइ फरमाईं त जंहिंजी नियत अल्लाह अल्लाह जे रसूल खे राज़ी करण जी हूंदी त अल्लाह अल्लाह जो रसूल राज़ी थींदा। जंहिं माण्हू जी दुनिया हूंदी त उनखे दुनिया मिलंदी, कंहिं माण्हू जो ॿियो मक़सदु हूंदो उहो मिलंदो, पर अल्लाह जी रज़ा न मिलंदी। छो त ख़ालिस शइ हिकिड़े थांव में विझी जॾहिं ॿी विझंदव त पोइ गॾिजण खां पोइ उनखे ख़ालिस न चइबो। जॾहिं त असां मोमिननि जी तक़ाज़ा इहा आहे त अल्लाह जी रज़ा असांखे ख़ालिस खपे। जे अमल में नियत अल्लाह खे राज़ी करण जी हूंदी त पोइ उन साॻे वक़्त में साॻे अमल में दुनिया खे राज़ी न कर। जे दुनिया खे राज़ी कंदे त पोइ अल्लाह राज़ी न थींदी, दुनिया हूअं ई राज़ी न थींदी। छो त दुनिया चवंदी खां पोइ असांखे धिको ॾेई छॾींदी, बाक़ी अल्लाह सुब्हानहू तआला राज़ी न थींदो, पोइ न हेॾो जा रहंदासीं न होॾो न होॾो जा रहंदासीं। तंहिंजे करे हज़रत इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह पहिरियों आंदो आहे त अमलनि जो दारो मदार नियत सां अथव। जेको अमल करणो अथव सभु अल्लाह खे राज़ी करण जे लाइ कयो, पोइ यकीन ॼाणियो त ॿई जहान कामयाब थी वेंदा। तॾहिं नियत चङी करे ऐं हदीस शरीफ़ पढ़ीसीं त असांखे हदीस शरीफ़ में पूरी ज़िंदगी गुज़ारण जे लाइ रस्तो थो मिले। माना हर मोड़ ते हर अमल करण में अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल खे जी रज़ा खे असां पंहिंजो नसबुल ऐन बणायूं, पोइ यकीनन इंशा अल्लाह बाक़ी ज़िंदगी कामयाब थींदी। छो जो जेकॾहिं नियत असांजी अमल में सची हूंदी त असांजो अमल वज़नी थींदो, सचो थींदो। ऐं जे नियत खोटी हूंदी त अमल असांजो खोटो थींदो। जीअं अबा काठी सची काठी हुजे त उहा काठी ॻोरी वज़नी थींदी, ऐं जंहिंखे काठी खे अंदरों उॾे ई खाई वञे त उहा हल्की थी पवंदी आहे। सो ईअं अथव, जे अमाल में नियत सची हूंदी त उन में अल्लाह जी रज़ा भरियल हूंदी, ऐं जे अमल में नियत खोटी हूंदी त उहो अंदरों पोरो थी पवंदो। जीअं पोरी काठी वज़न में हल्की थी पवंदी आहे, बेआइन ई ईअं। सो पोइ आख़िर में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उन फरमान खे हज़रत इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह आंदो आहे
त छो जो अमल तव्हांजा तुरंदा जेके अमल नेक नियतीअ ते अलाह खे राज़ी करण जे लाइ थिया हूंदा उहे सभु जो सभु माण्हू जा जमा थींदा अलाह उन्हनि खे अञा वधाईंदो बि सही पोइ जॾहिं क़यामत जे ॾींहुं तुरंदा फमन फ़क़ुलत मवाज़ीनुहु फ़हुव फ़ी ईशतिन राज़िया जंहिंजो तोरो अमलनि जो गौरव थियो त उहे ख़ुशि थी जन्नत हलिया वेंदा वअम्मा मन ख़फ़त मवाज़ीनुहु फ़उम्मुहु हाविया पर जंहिंजा अमल रुगो दुनिया खे राज़ी करण जे लाइ हूंदा अलाह फरमाईंदो त मूंखे न खपनि छो त हिन में मिलावट आहे पोइ जो तोर बो त उनखे वज़न ई न हूंदो पोइ उहो जहन्नम जो शिकार थी वेंदो अल्लाह साल असांखे इन खां बचाए हज़रत इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह जॾहिं जेको बाब ॿधंदो आहे त उन बाब खे क़ुरान शरीफ़ जे आयत सां उनवान ॾींदो आहे छो त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन पंहिंजे फरमान जे लाइ फरमायो त कलामी युफ़स्सिर कलाम अल्लाह मुंहिंजो कलाम अल्लाह जे कलाम जो तफ़सीर कंदो आहे हदीस शरीफ़ क़ुरान जी सम्झाणी आहे तंहिंजे करे अॼुकल्ह जेके पाण खे अहले क़ुरान या परवेज़ी चवराईंदा अथव उहे नबी सोने सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे हदीस जा मुनकिर आहिनि हिन जे करे मुनकिर आहिनि मुख़्तसिर ॿुधायो छो त देर बि इलाही थी वई आहे जो हिन जे करे उहे मुनकिर आहिनि जो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी हदीस जे तफ़सीर जे करे असांखे क़ुरान ते अमल करणु सवलो आहे जंहिंजो हिकिड़ो मिसाल ॿुधाईंदोमांव त अलाह क़ुरान में फरमायो त निमाज़ क़ाइमु कयो न ॾसई त कहिड़नि वक़्तनि ते न ॾसई त घणियूं घणियूं रकातूं न ॾसई त रकात में रुकू छा सजदो कीअं इहो सभु नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ॿुधायो हाणे अहले क़ुरान था चवनि त हदीस खे छॾियो हदीस खे जो छॾियो त क़ुरान ते अमल कीअं कयो अब गाड़ी वठो पर पेट्रोल न विझोसि पोइ हाणे ॿुधायो त गाड़ी हलंदी भगल स्कूटर 5000 वारो तेल जी गुरड़ी विझेसि त खणी वेंदो पर जे 5 करोड़नि जी गाड़ी बीठी हुजे तेल जो लीटर न विझेसि त न हलंदी हदीस क़ुरान शरीफ़ ते हलंदड़ मोमिन खे तेल जो मिसाल थई हाणे तेल कढ पोइ गाड़ी हलाए ॾेखार त ख़बर पवे तंहिंजे करे हदीस बहरहाल हदीस आहे उहा अमल जे लाइ अलाह फरमायो त जेको तव्हां मा ताकुम रसूल फख़ुदूहु व मा नहाकुम अन्हु फंतहु नबी सोनो जेको ॾेव त वठो जेको झलेव त झलियो जॾहिं अल्लाह ताला जो क़ुरान आहे बाक़ी इन खां पोइ नबी सां जो फरमान आहे जेको माण्हू चए थो त हदीस ते अमल न कंदुमि इहो क़ुरान जो मुनकिर आहे न इन जो हदीस सां वास्तो आहे न क़ुरान सां वास्तो आहे ऐं असां अज़म कयूं त असांजो हदीस ऐं क़ुरान ॿिन्हिनि ते अमल आहे छो त असांजो कलमो छा आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह पोइ हाणे इनखे कलमे खे अध को कटियूं पोइ मुस्लमान कीअं थींदासीं अल्लाह ताला असांखे इन ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए तॾहिं हज़रत इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह हिते बयानु फरमाए त क़ौलुल्लाह तआला व नज़अुल मवाज़ीन अल क़िस्त लियौमिल क़ियामह ऐं असां इंसाफ़ वारियूं ताराज़ूं रखंदासीं क़यामत जे ॾींहुं ऐं बनी छा जे करे ताराज़ूं रखंदासीं क़यामत में छा तोरबो फरमायो त बनी आदम जा अमल ऐं उन्हनि जूं ॻाल्हियूं सभु तुरबियूं अमल माना निमाज़ूं कयूं हज कयूं जिहाद कयूं अल्लाह जे रस्ते में निकिता उहे कयूं ख़र्च कयूं ॿियो चङियूं ॻाल्हियूं चयूं अलाह जो ज़िक्र कयूं क़ुरान मजीद जी तिलावत कयूं इहो कौल आहे न अलाह जी तस्बीह कयूं ख़ल्क़ ख़ुदा खे चङाई चयूं माण्हुनि खे बुराई खोरो कयूं इहो सभु अमल आहे इहे सभु क़यामत जे ॾींहुं तुरंदा कौल बि तुरंदा अमल बि तुरंदा कीअं तुरंदा निमाज़ जो पढ़ीसीं त हाणे निमाज़ कीअं तुरंदी बाबा तुरंदी पुराणे ज़माने में इहे शयूं तौर नज़र न ईंदी हुई हाणे अल्हम्दुलिल्लाह सभु शइ थी वई आहे हाणे से माण्हू खे बुखार थी वियो आहे इहो त बुखार रखे थर्मामीटर नेड़े ते त बुखार बि तुरे थो हवा बि तुरे थी गाॾी जे टायर ते रखो मीटर त ख़बर पए साईं किलो आहे 2 किलो आहे 5 किलो हवा पियल आहे सर्दी ऐं गर्मी बि तुरे थी त हाणे गर्मी हेतिरा दर्जा आहे हाणे सर्दी हेतिरा दर्जा आहे इहे सभु तुरनि थियूं जॾहिं असां दुनिया जे अहिड़ियुनि शयुनि खे जेके चपटीअ में न अचनि असां तोरे सघूं था अबा असां तिर खंडु गुड़ मिठाई इहे सभु तोरे सघंदासीं पर फूक हवा आहे पहिरें ज़माने में न तुरंदी हुई हाणे तुरे थी हाणे जेको ॻाल्हायूं था न इहे जेके मोबाइल में रिकॉर्ड कंदा वेंदा जॾहिं पूरो थींदो त लिखंदो त वाइज़ तव्हांजो किलो की न अधु किलो की न पाव की न आनो केतिरो वज़न थियो आहे मोबाइल में गुफ़्तगू जॾहिं असां तोरे था सघूं त पोइ अल्लाह ताला छो न तोरींदो अल्लाह ताला त हर शइ जो क़ादिर आहे उन असांखे पैदा कयो आहे असां एतिरा मोतबर थी वियासीं जो हवा बि तोरियूं बुखार बि तोरियूं सर्दी बि तोरियूं गर्मी बि तोरियूं तेज़ी बि तोरियूं ढिलाई बि तोरियूं बाक़ी अल्लाह ताला न तोरे असांजो ईमान आहे त अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे ऐं सभु कुझु करे सघे थो पोइ उन ते अलाह बदिलो ॾींदो अबा हिते बाज़ार में जॾहिं शइ खणी वेंदा आहियूं त हिकिड़ो त शइ जी क़ीमती हुजणु ऐं ॿियो शइ जो वज़न इहे ॿई शयूं माण्हू खे अजर जे उनजे बदिलो ॾियारींदियूं आहिनि असां कणिक खणी वियासीं बाज़ार में साईं कणिक तुंहिंजी सादी आहे ठीकु साईं सादी आहे पर 50 मण उनजो हिकिड़ो वज़न थींदो उनखे हिकिड़ो थींदो ॿिए माण्हूअ जी कणिक उची आहे पर थोरी आहे या चणा अथसि या तिर अथसि हाणे उनखे खणी थोरा वियो जिन साल आहे वज़न वॾो वठी मोटियो क़ीमत घणी वठी मोकिलियो हुन माण्हू ट्राली खणी वियो हे रुगो नंढड़े गाॾे ते खणी वियो त उन खां घणा पैसा वठी आयो छाजे करे खे वज़न इन जो ऐं उन जी क़ीमत वॾी थी हिन हदीस में इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह इहो ई ॿुधायो आहे
फरमाई तो बनी आदम जा अमल ऐं ॻाल्हियूं सभु तुरंदियूं। मुजाहिद तो चए तो नज़रुल मवाज़ीन अल क़िस्तास चए तो अल अदल बिर रूमिया, रूमी ॿोलीअ में क़िस्तास माना अदल चइबो आहे। इमाम मुजाहिद जो चवण आहे त इहो लफ़्ज़ मतां अरबी न हुजे, पर हज़रत बाबे संजन फरमाईंदा हुआ त इहो रूमी बि थी सघे थो त अरबी बि साॻे वक़्त में हुजे, छो त अरबी तमामु कुशादी ॿोली आहे। अरबीअ जा मुफ़रदात अॼु ताईं कंहिं मुंजिद जमा न कया आहिनि, कंहिं लुग़त कंहिं कामूस जमा न करे सघिया आहिनि, तंहिंजे करे इहो ज़रूरी न आहे त हे अरबी न हुजे। ठीकु आहे, रूमीअ में बि हुजे, अरबी में बि हुजे। खोड़ लफ़्ज़ अहिड़ा थींदा आहिनि जीअं इज़त अरबी में बि चइबो आहे, असांजी ॿोली में बि इज़त खे चइबो आहे। खोड़ अहिड़ियूं शयूं आहिनि जेको एहतराम अरबी में बि एहतराम थींदो आहे, तव्हां सिंधी में बि एहतराम चवंदा आहियो। असां वटि इहो दख़ील आहे असुल अरबीअ जो आहे, त मुमकिन आहे त आहिनि इहो जेकॾहिं रूमी ॿोली में आहे अरबी में आहे तॾहिं बि ठीकु आहे, पर जेकॾहिं रूमीअ में आहे अल्लाह ताला अरबीअ में चूंडे ऐं क़ुर में ॾिनो त ख़लास। पर क़ुर ऐं जेका अकाबिर अरब जो शेर आहे इहो अरब ॿोलीअ जे लाइ तमामु वॾी हुजत मज़बूत हूंदी आहे। तंहिंजे करे फरमाई त ऐं क़िस्त इहा मज़दर आहे अल मुक़सित जी, अक़सत युक़सित वहु अल आदिल, इन जी माना थींदी त इंसाफ़ कंदड़। अक़सत युक़सित इक़सातन माना इंसाफ़ कंदड़, पर कसत यक़सित क़ासितुन जेकॾहिं कंदासीं त पोइ इन जी माना थींदी जाइर माना ज़ालिम। अदल ऐं ज़ुल्म ॿई हिक ॿिए जे ख़िलाफ़ नबा। जेकॾहिं अक़सत युक़सित कंदासीं त अनसफ़ युनसिफ़ अदल यादिल, ऐं जेकॾहिं इनखे कसत यक़सित क़ासितुन कंदासीं त क़ासितुन बमाना जाइरुन ज़ालिम। अमल क़ासितून फ़कानू लिजहन्नम हतबा, अल्लाह तो फरमाए जेके क़ासित आहिनि जेके खोट कंदा इहे जहन्नम जो ॿारण थी वेंदा, ऐं जेके इंसाफ़ कंदा तो अल्लाह ताला वटि मोहबत वारा हूंदा। हदीस के अहमद बिन अशकाब मोहम्मद, हदीस के मोहम्मद बिन फुदैल अमारा बिन काका खां अबू ज़ुरा खां हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु खां चई नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, हदीस इनखे चइबो आहे कलिमतान ब अखर, अखर कुल ब। माण्हू जीअं चइबो आहे अदा आहे, चई यार मां थोरो त अबा मुंहिंजा ॿ अखर ॿुधी वञ, ॿ अखर माना मुख़्तसिर मां ॻाल्हाईंदुमि तमामु थोरो। फरमायो त ॿ अखर हबीबतान इलर रहमान, अल्लाह खे ॾाढा प्यारा आहिनि। अखर कुल ॿ आहिनि पर अल्लाह खे प्यारा आहिनि। प्यारा जो आहिनि त पोइ भला इहे मुश्किल हूंदा। फरमायो त ख़फ़ीफ़तान अलल लिसान, ज़बान ते चवण में बि सफ़ा सवला। अल्लाह ताला जा एहसान ॾिसो, पहिरियों चई त मूंखे ॾाढा प्यारा अखर अथव, असां कन ॾिनोसीं साईं प्यारी शइ ॿुधाए, भला ॾुखी हूंदी? फरमायो त न, ज़ुबान ते चवण में बि सवा सवला। भला जे ज़ुबान ते सवला आहिनि त पोइ उनजो क़दुर क़ीमत घटि हुजे? फरमायो त न, सक़ीलतान फिल मीज़ान, जे तुरंदा त उन्हनि जेतिरो वज़न वरी ताराज़ी में कंहिं शइ जो थींदो ई न। गौरा एॾा जो बस साईं इंतहा थी वेंदी। फरमायो त सुभान अल्लाह व बिहम्दिही सुभान अल्लाहिल अज़ीम, इहो सभु चऊं सुभान अल्लाह व बिहम्दिही सुभान अल्लाहिल अज़ीम, सुभान अल्लाह व बिहम्दिही सुभान अल्लाहिल अज़ीम। हिन जे करे जो सुभान अल्लाह व बिहम्दी, अल्लाह जे हमद करण सां अल्लाह ताला हर अज़मत ऐं वॾाई ऐं अल्लाह ताला हर किबरियाई जो साहिबा, माना का अज़मत ऐं का वॾाई जेका अल्लाह ताला जे ज़ात खां पोइ ते हुजे न आहे, सभु अल्लाह जी ज़ात खे। ऐं हिकिड़ी शइ हूंदी आहे बा, हे लटो बा ॾाढो भलो आहे, हे ॿिया हे बि अथसि, हे बि अथसि, रंग बि भलो अथसि, हीअं बि अथसि, चादर बि भली आहे, गर्मी बि सुठी अथसि, हलकड़ी बि आहे, हीअं बि आहे, फिलाण बि आहे। ॿियो साईं गंदी बि न थींदी आहे, फाटंदी बि न आहे, मेरी बि न थींदी आहे। हिकिड़ियूं तारीफ़ूं ईजाबी, बाबा कपिड़ो हल्को आहे, गरम आहे, सुठो आहे, ॾाढो भलो आहे, हीअं बि आहे, सस्तो बि आहे, ॿ टे ॻाल्हियूं करे वियासीं। ॿियो साईं गंदो बि न थींदो, धोअण में बि सवलो आहे, हे बि थींदो, हे बि थींदो, ईअं थींदियूं आहिनि। हे माण्हू साईं ॾाढो सचो भलो, कूड़ बि न ॻाल्हाईंदो आहे, गिला बि न कंदो आहे, ठगी बि न कंदो आहे, धोखो बि न कंदो आहे। हिकिड़ियूं सिफ़तूं थींदियूं आहिनि ईजाबी, हिकिड़ी सलबियूं। माना अल्लाह ताला जी ज़ात, अज़मत, वॾाई, कुदरत, ताक़त, रब जो रहम, रब ताला जी सखावत, रब ताला जी ताक़त, सभु चोट खे पहुतल जो उन जहिड़ो को बि कोन्हे। वरी हर नुक़्स खां पाक, बेहूदगियूं, गंदगियूं, कमज़ोरी ऐं कुसूर, गफ़लत, निंड, जेके बि कुसूर इंसान में थी सघनि था, अल्लाह जी ज़ात उन्हनि खां पाक। हर ईजाबी जेके बि सिफ़तूं आहिनि अल्लाह उन में चोट ते चढ़ियल आहे, ऐं जेके सलबी सिफ़तूं जेके न हुजणु खपनि इहे गुण उन्हनि खां अल्लाह ताला सफ़ा पाक आहे। माना हेॾे बि इंतिहा ते चढ़ियल, हेॾे बि इंतिहा ते चढ़ियल। तंहिंजे करे जे चइजे सुभान अल्लाह व बिहम्दिही, माना अल्लाह एॾो अज़ीम जो इन जहिड़ो कोन्हे। सुभान अल्लाह व बिहम्दिही सुभान अल्लाहिल अज़ीम, एॾो अज़ीम जो कंहिं बि क़िस्म जी कोताही ऐं कुसूर खां पाक आहे। छो त इहो लफ़्ज़ जॾहिं असां पढ़ूं न बा सुभान अल्लाह व बिहम्दिही में, अल्लाह जी अज़मत ऐं सना आसमाननि खां मथे टपी वई। सुभान अल्लाहिल अज़ीम, अल्लाह सुब्हानहू व तआला हर कुसूर खां पाक आहे, इहो बि आसमाननि खां टपाए वञूं। जॾहिं इन नियत सां अल्लाह जी अज़मत जो ख़्यालु करे सुभान अल्लाह व बिहम्दिही
सुभान अल्लाह अज़ीम। हीअं जो पढ़बो न, इहो अल्लाह ताला खे एॾो प्यारो आहे जो जेकॾहिं हिकिड़ो माण्हू सुभान अल्लाह व बिहम्दी सुभान अल्लाह अज़ीम पढ़े न त उन माण्हूअ जे समुंड जे झग जेतिरा गुनाह हुजनि त अल्लाह उहे माफ़ करे उन जे लाइ ज़मीन खां आसमान ताईं उन जे लाइ नेकियूं भरे छॾींदो आहे। अल्लाह सुब्हानहू तआला शाला असांखे पंहिंजी अज़मत ऐं वॾाई जो हमेशा लाइक़ बणाए। अल्लाह ताला ईअं ई आहे, मतिलबु इहो त अल्लाह ताला जो क़ुर था पढ़ूं त हिकु अखर सां 10 नेकियूं 10 दर्जा 10 गुनाह माफ़ था थियनि। जेकॾहिं माण्हू अल्लाह जो ज़िक्र थो करे ईअं वरी अहिड़ी तरह गंदो अखर गिला ग़ीबत किन बुछलाई गार ऐं कंहिंखे कसी बदगुमानी करणु इहे सभु कम कयूं था, इहे असांजे लाइ ख़राबी जो बाहिस था थियनि। त अल्लाह सुब्हानहू तआला जी तारीफ़ ऐं सुठियुनि अल्लाह ताला जे तारीफ़ुनि सां अल्लाह खे यादि करणु असांजे दर्जात खे बुलंद करे ऐं अहिड़ी तरह हर सलबी सिफ़तूं जेके आहिनि उन्हनि को अल्लाह जे ज़ात खे पाक सम्झणु इहो बि असांजे दर्जात जी बुलंदी आहे। अहिड़ी तरह सुठियुनि सिफ़ात सां असांखे सचो हुजणु अख़लाक हुजणु अल्लाह जो फर्मबरदार मिटनि माइटनि में भलो हलणु इहो असांखे मथे खणंदो। वरी कूड़ गंदगी बद अख़लाक़ी मिटी छिनणु कंहिंजी बेइज़ती करणु इन को माण्हू दूर हुजे त अल्लाह तख़ल्लक़ू बि अख़लाक़िल्लाह बंदो अल्लाह जे अख़लाक सां सींगार जो। जीअं रब सुब्हानहू तआला हर अज़मत ऐं वॾाई जो साहिब आहे त माण्हू बि कोशिशि करे हर अज़मत ऐं वॾाई वारे सिफ़ात खे पंहिंजे वजूद में पैदा करे ऐं अल्लाह ताला हर कसाई कोताही खां दूर आहे। माण्हू कोताही करे पंहिंजे वजूद में कसाई कोताहियूं इहे ख़तमु करे नतीजतन अल्लाह ताला जे हिन बंदे जा ॿई जहान पाक ऐं साफ़ थींदा। दुआ आहे त अल्लाह ताला असांखे हक़ सच जे वाट ते हलण जी तौफ़ीक़ अता फरमाए। असांजे हदीस शरीफ़ जो हिकिड़ो उसूल ऐं तरीक़ो आहे, असांजा असातिज़ा किराम पंहिंजे उस्तादनि खां उस्ताद पंहिंजनि उस्तादनि खां उहे पंहिंजनि उस्तादनि खां अहिड़ी तरह हदीस शरीफ़ पढ़ंदे पढ़ंदे उन्हनि हदीस वञी ॿुधी ताबईन खां उन्हनि साहबा खां साहबा हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां इन खे सनद चइबो आहे। ऐं इहा इजाज़त हदीस जी हर कंहिं खां मिलंदी ईंदी आहे। मुंहिंजे उस्ताद हज़रत अबू सईद ग़ुलाम मुस्तफ़ा क़ासिमी नव्वरल्लाहु मरक़दहू जेके असुल कंबर ज़िले जा हुआ ऐं पोइ आख़िर ज़िंदगी हैदराबाद में गुज़रनि, हज़रत बाबी संजन जा उहे उस्ताद हुआ। ऐं मुंहिंजी ख़ुशकिस्मती चइजे जो मुंहिंजी उन्हनि जे ख़िदमत में हाज़िरी भी थी ऐं मां उन्हनि वटि कुझु ॾींहं पढ़ियुमि बि सही ऐं उन्हनि पोइ इहा हदीस शरीफ़ जी इजाज़त मूंखे इनायत कई हुई। ऐं उहे आहिनि शागिर्द हज़रत हुसैन अहमद मदनी रहमतुल्लाह अलैह जंहिंजा देवबंद में उन्हनि को पढ़ी अथऊं। इन तरीक़े सां इहा आहे ऐं इहो उसूल आहे त मां पंहिंजे नियाणियुनि खे उहा इजाज़त मुंतक़िल कयां थो हिन वसीयत सां गॾु त ज़ाहिर ऐं ॻुझ में अल्लाह ताला जो ख़ौफ़ रखंदियूं ऐं अल्लाह ताला जे दीन जे हिन तबलीग खे ज़िंदगीअ जो नसब लैन सम्झंदियूं, नेकीअ जो हुकुम करणु ऐं बुराइनि खां रोकणु इहो पंहिंजे ज़िंदगी जो मक़सदु सम्झंदियूं ऐं हर माण्हूअ सां भलाई करणु पंहिंजे ज़िंदगी जो उसूल सम्झंदे अल्लाह सुब्हानहू तआला असां ऐं उन्हनि सभिनीनि खे क़ुर ऐं सुन्नत ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए ऐं असांजे हिन अमल ख़ैर खे हमेशा जारी रखे। कल्ह को अॻे दफ़े हिन प्रोग्राम में हज़रत मौलाना सदरुद्दीन साहब रहमतुल्लाह अलैह जन हुया, अॼु न आहिनि। अज़ीज़ो ज़िंदगी ईअं अथव बाबा, अॼु असां आहियूं न हूंदासीं हिकिड़े दफ़े, तंहिंजे करे अल्लाह तो वधो अल बाक़ियात सालिहात ज़िंदगी में नेकियूं कयो, निमाज़ न वञे, अल्लाह ताला जो क़ुर जी तिलावत रोज़ानो हुजे, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नतुनि ऐं उन्हनि जे सलातुनि ते अमल हुजे, हिक ॿिए सां भलाई ऐं चङाई हुजे, यकीन ॼाणियो त गुज़री वियो वल बाक़ियात सालिहात दुनिया हिते रहंदी, नेकियूं असां सां गॾु क़ब्र में हलंदियूं। अल्लाह ताला जे बारगाह में साहिल आहियूं त हिन पूरे ख़ानदान खे हज़रत मौलाना बदरुद्दीन ऐं सदरुद्दीन रहमतुल्लाह अलैह जन खे असां ॾिठोसीं अखियुनि सां ऐं रब साईं खां दुआ आहे त अल्लाह उन्हनि खे उन्हनि जे पोयर ऐं औलाद खे उन्हनि जे हिन कारी ख़ैर खे अल्लाह जारी रखे ऐं आमाल सालिह में उन्हनि जे मीज़ान हसनात में उन्हनि खे जारी रखे। रब सुब्हानहू तआला असां सभिनीनि खे हक़ सच जी वाट ते हलण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह सुब्हानहू तआला हिन उन्हनि जी कारी ख़ैर खे ता क़यामत दाइम ऐं क़ाइम रखे, उन्हनि जे पोयर खे अल्लाह ताला इत्तिहाद इत्तिफ़ाक़ ऐं मोहब्बत में